जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आज मैं जात हव कहीं अउ, तो आप मन ला लेके चलत हव संगवारी हो, वहाँ जाके दिखाहूँ आप मन ला कि मैं कहाँ जात हव। तो बने रहना संगवारी हो मोर YouTube channel CG family blog में। तो जात हन संगवारी हो, चलो फिर मोर साथ चलो। तो संगवारी हो, ए हरे महाराणा प्रताप पार्क, देख सकथव। ये है ठाकुरपारा, राहुल मोटर्स चौक। तो हमन मेन रोड में आ गए हन संगवारी हो, अउ हमन जाथन ए तरफ सीधा सीधा, देख सकथव ए दे। संगवारी हो, बस थोड़ा देर में पहुँचने वाला हन हमन, तो आप मन ला लेके जात हन संगवारी हो ओ जगह में। तो बस थोड़ा ही देर में पहुँचने वाला हन, तो आप मन ला ओ जगह में लेके जात हन संगवारी हो, तो बने रहना। संगवारी हो, तो देख सकथव आप मन, मैं वो जगह में पहुंच चुके हव। ए हवे हमर कबीरधाम जिला के नवीन मार्केट संगवारी हो, तो आप मन ला लेके चलहूँ मैं मार्केट अंदर, तो आप मन बने रहना संगवारी हो। आज तो पानी नहीं गिरत हे, बहुत ज़्यादा धूप हे, तो आप मन देख सकथव कितना धूप हे संगवारी हो, एकदम चिलचिलात हे धूप बहुत ज़्यादा। तो मैं अभी अंदर लेके जात हूँ संगवारी हो आप मन ला बाजार अंदर, तो बने रहना संगवारी हो वीडियो में। तो संगवारी हो, आप मन देख सकथव पूरा ये नवीन मार्केट हे और यहाँ से स्टार्ट होथे संगवारी हो। अभी हमन जात हन अंदर कोती, ए बाहर में देख सकथव संगवारी हो, मस्त फल फ्रूट और यहाँ देख सकथव खीरा वीरा सब चीज रखाए हे संगवारी हो। ए दे यहाँ देख सकथव संगवारी हो, चुरकी टुकनी सबके मार्केट लगे हुए हे और भुट्टा वाले भैया भी हे ओ दे। आए हे मछली वाले, ए दे। हाँ, अभी ए कमरछठ के टाइम आहे संगवारी हो, तो देख सकथव ए कमरछठ में पसहर चाउर है ना, कितना रुपया चलत भैया अभी? 30 रुपये पाव। तो संगवारी हो, आप मन देख सकथव अभी कमरछठ पूजा में एकरे ही मतलब चावल भात खाथे है ना, तो ओकर रेट हवय 30 रुपये पाव। तो देख सकथव संगवारी हो, और यहाँ देख सकथव ये चुरकी टुकनी सबके मार्केट लगे हुए हे। अभी ये तो बाहर हे, बाहर में हे संगवारी हो, आप मन ला अंदर लेके जाहूँ। यहाँ देख सकथव पूरा चुरकी टुकनी पूरा मार्केट लगे हुए हे। ए दे, यहाँ भी देख सकथव। कैसे हे जी झाड़ू? एक ठो 30 रुपया और जोड़ी 50। तो संगवारी हो देख सकथव ये वाले झाड़ू के एक ठन ह 30 रुपया और जोड़ी में 50 और टुकनी मन, अच्छा, 20 के तीन। तो संगवारी हो, ये वाले जो चुरकी हे, अभी कमरछठ पूजा में इस्तेमाल होही एखर। और ये भैया बतात हे कि मतलब 20 के तीन ठो देथन करके। तो अभी बहुत रेट बढ़े हुए हे। और यहाँ देख सकथव संगवारी हो, दीदी भी बैठे हे, कुम्हारिन दीदी अपन पूरा मिट्टी के बर्तन बेचत हे दे, देख सकथव आप मन। और ये तरफ पूरा केला वेला, अभी अंदर जात हन संगवारी हो, तो आप मन ला लेके चलत हन। यहाँ देख सकथव अभी राखी के दुकान वगैरह भी लगे हुए हे, काबर कि अभी मौसम ही ओकरे हे, कमरछठ हे, राखी हे, भोजली हे, तो यही सबके चलत हे संगवारी हो। तो आप मन ला मैं अभी मार्केट के अंदर लेके जात हूँ, बने रहना। संगवारी हो, यहाँ देख सकथव, आप मन ला नया चीज दिखात हूँ, दतवन वाले दाई। कैसे देथव दाई दतवन ला? तो 10 के तीन छड़ी के का काट के देथस? तो यहाँ देख सकथव संगवारी हो, दाई ह 10 के तीन छड़ी देथे, दतवन भी बिकथे यहाँ। ए दे देख सकथव आप मन, मस्त है ना दाई? कहाँ से आथस ते यहाँ? कहाँ से? कमरदे के हस? तो ये कमरदे के यहीं से आथे। तो देख सकथव यहाँ पूरा मार्केट लगे हुए हे, सब्जी मार्केट हे संगवारी हो। यहाँ आप मन ला तो वो तरफ दिखाए हव टुकनी चुरकी सब। तो देख सकथव बहुत भीड़ लगे हुए हे यहाँ। ए दे मुनगा ल खात हे दाई, मतलब वो। तो यहाँ देख सकथव टमाटर, और टमाटर के रेट बतात हे भैया। कैसे किलो हे भैया टमाटर? 30 रुपया। ए दे 30 रुपये किलो बतात हवय। मस्त दिखत हे लाल लाल संगवारी हो। सामनेच में हे तो भैया के दुकान में ही आके लेना, मस्त रेट हे एकर पास 30 रुपया। और मिर्चा के रुपया? 25 रुपया, 20 रुपया पाव हे मिर्चा। मिर्चा भी मस्त दिखत हे हरा हरा। अभी हमन ले लाए हन संगवारी हो, अभी लेबो भी हमन हा। और यहाँ देख सकथव सब्जी के मस्त दुकान वगैरह सब लगे हुए हे यहाँ, देख सकथव। आज तो पानी नहीं गिरत हे, एकर वजह से खूब ज़्यादा धूप निकले हे संगवारी हो, देख सकथव एकदम चिलचिलात हे धूप बादल तो। तो संगवारी हो देख सकथव यहाँ मस्त हे मुनगा। कितना रुपया किलो भैया? 40 रुपया मुनगा। देख सकथो बड़े बड़े मुनगा हे संगवारी हो यहाँ पास। 40 रुपया, 20 रुपया, 30 रुपया सब किलो हवय, सबके रेट बढ़े हुए हे। अउ धूप भी बहुत ज्यादा हे संगवारी हो आज, पानी वानी तो गिरत नहीं हे एखर कारण से। तो देख सकथो अच्छा खासा भीड़ लगे हुए हे यहाँ, मुनगा पूरा लेवत हुए सब झन। तो अभी देखते रहना आप मन ला, अउ बहुत कुछ दिखाने वाला हूँ, ओ तरफ अउ संगवारी हो। तो देख सकथो संगवारी हो, भारी भीड़ हवय ए तरफ, तो पूरा भीड़ लगे हुए हे मार्केट में। यहाँ भी देख सकथो। 40 रुपया किलो। का मुनगा 40 रुपया? मुनगा 40 रुपया हे, पत्ता गोभी? 40। तो यहाँ भी 40 रुपया हे संगवारी हो, पत्ता गोभी, मुनगा, अउ ये परवल, परवल के भी 40 रुपया किलो। अउ आप मन अपन बता दो ना, कौन गाँव ले आथो तेन ला, कौन गाँव के हो? एहू मन कवर्धा के संगवारी हो, सब झन लोकल हे यहीं के। अउ मस्त देख सकथो यहाँ सब्जी हरा भरा मस्त रखे हवय। ए दे देख सकथो टमाटर 20 रुपये किलो, तो वहाँ से भी ए मेरन अउ कम हे संगवारी हो रेट हा, तो ओ मेर ले यही में आके लेवो सब झन। तो देख सकथो संगवारी हो, भारी भीड़ भाड़ तो लगे हुए हे। ए दे जूता चप्पल के भी दुकान हवे, ए तरफ सब दुकान हे संगवारी हो। ये देख सकथो टमाटर, टमाटर भी यहाँ भी 20 बोलत हे भैया। ए दे आलू, सब रेट कोनो में कम कोनो में ज्यादा हे संगवारी हो, देख सकथो। तो संगवारी हो देख सकथो कितना ज्यादा भीड़ भाड़ लगे हुए हे यहाँ। ए हवे अभी मार्केट के बीच वाले चौक में हव, तो देख सकथो संगवारी हो भारी भीड़ भाड़ लगत हवय, देख सकथो आप मन। पूरा टमाटर ही टमाटर, कोनो में 50 रुपये के 2 किलो, कोनो में 20 रुपये के 2 किलो। अउ यहाँ कुछ ज्यादा ही कद्दू कुमड़ा, ए संगवारी हो देख सकथो। कितना रुपया किलो? 20 रुपया। 20, 20। तो संगवारी हो यहाँ देख सकथो कद्दू 20 रुपया किलो हे। कितना? 80 रुपया। 20 के बाद 80 रुपया किलो। ठीक हे। तो संगवारी हो देख सकथो अभी भी आम के अभी चलते हे यहाँ, आम वगैरह देख सकथो। अउ ए हवे ड्रैगन फ्रूट, यहाँ भी आए हे संगवारी हो हमर कवर्धा मा बिकत हवे, देख सकथो आप मन। तो संगवारी हो ए हरे हमर यहाँ के मार्केट ए, तो आप मन ला घुमाए संगवारी हो, थोड़ा वो दूर तक भी हवे आगे में। तो देख सकथो संगवारी हो, यही हरे हमर मार्केट ए, पूरा दिखा दिए हव, बहुत भीड़ भाड़ हवे ना, देख सकथो आप मन। तो ए तरफ भी पूरा लास्ट तक आप मन ला लेके आ गए हव संगवारी हो। ये हरे हमर यहाँ के बाजार मार्केट, तो देख सकथो कपड़ा के दुकान, अउ ए तरफ हो गए लास्ट संगवारी हो। अब ए डहर ज्यादा दुकान उकान नहीं हे, तो आप मन ला घुमाए संगवारी हो। कैसे लगिस जरूर बताना कमेंट करके। भारी धूप हे आज, तो पानी वानी गिरे नहीं हे एखर वजह से। तो देख सकथो यहाँ तक हे संगवारी हो, आप मन ला मैं कुछ खास चीज दिखात हव, अपन यहाँ खुद बनथे। तो ये देख सकथो संगवारी हो, ये चुरकी हे अउ ये कुछ ढके वके के, का बोलथे जी एला? पसेनी। तो आप मन देख सकथो चुरकी पसेनी छोटे छोटे यहाँ बने हुए हैं। ये जो है फूल टुकनी है, देख सकथो आप मन। अउ आप मन ला ओखर पास लेके जाथों संगवारी हो, जेन बनाथे तेखर पास। तो आप मन देखते रहना, आप मन ला लेके जाथों संगवारी हो ओखर पास। तो देख सकथो संगवारी हो, अउ ए हरे ओ दीदी जेन बनाथे। तो देख सकथो कैसे बनाथस दीदी, अउ कितना दिन में, मतलब कै ठो बना डालथस, कितना टाइम में, बता। हमन ह? हाँ। अब एक दिन तो बांस फोरथन, चिरथन, फोरथन, हाँ, हाँ। इतना दिन बनाथन हम। हाँ। अउ ऐसे टुकनी ले कै ठो बना डालथस एक दिन में? एक दिन में 20 ठन, 10 ठन, 20 ठन। अच्छा, तो मतलब ये आप मन के काम हे, है ना? हाँ। हमेशा बनात हो, है ना? तो एखर से आप मन के घर चलथे, है ना? तो संगवारी हो, देखे दीदी बताइस के बांस से एला चीर फाड़ के बनाथे। मतलब बांस ला ना हमन बाहर से खरीद। कहाँ से खरीद के लाथो? बाहर से खरीद। बाहर से। खमरिया, खमरिया से खरीद के लेके आथे। जो बांस हे, मतलब बड़े बड़े रहिथे, आप मन देख सकथव। अउ चीर फाड़ के एकर छोटे छोटे टुकनी हे, पसेनी हे, वो सब बनाथे संगवारी हो, सूपा वगैरह। तो बहुत मेहनत करथे दीदी मन, तब जाके इंखर घर चलथे, पैसा कमाथे इमन। अउ जो ये छोटे वाला टुकनी हे, ओला एक दिन में 10 ठो, 20 ठो बनाथे संगवारी हो। तो आप मन देखे हो कितना मेहनत करथे यहाँ, तब जाके ये सब बना के बेचथे संगवारी हो। तो अच्छा लगिस दीदी आपसे बात करके, धन्यवाद। आप मन ला मैं एक नया चीज़ अउ दिखाने वाला हूँ, जो हमार गांव देहात में ज़्यादा चलथे, जैसे कि एक चना मुर्रा दुकान हे, केवटिन दाई हमर बनाथे, तो आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। अउ भैया से थोड़ा से बात करात हूँ, ठीक है ना, तो देखते रहना आप मन। तो संगवारी हो देख सकथव, ये ह अपन हाथ से बनाए हुए खुद से, जो केवटिन दाई रहिथे ना, वो ह बनाथे। तो ये सलोनी है नमकीन वाले, अउ ये हरे मीठा वाले सलोनी। ये चना, यहाँ देख सकथव करी लाड़ू, मिक्सचर पैकेट वगैरह, मुर्रा, यहाँ पास है नड्डा। अउ ये सबसे बेस्ट है संगवारी हो, काबर कि एकरे ज़्यादा चलथे मार्केट में, बाजार उजार में। ये हरे मिर्चा भजिया, अउ ये का है भैया? अड़सा। अउ ये है गुलगुला भजिया, बेसन भजिया। हाँ, तो भैया ये दे हवय दुकान वाले, एला कोन बनाइस भाई? मम्मी बनाए। अच्छा, तो एखर माता जी बनाइस हवय, तो तैं बेचथस है ना? हाँ। तो भैया ह बेचथे मार्केट म। तो देख सकथो संगवारी हो, ए हवय हमार यहाँ के फेमस चीज ए, बहुत खाथन हमन शौक से। तो आप मन देख सकथो कितना अच्छा लगत ना, खाए में भी बहुत अच्छा लगथे। आप मन भी खाना देखना। तो संगवारी हो, हमन जाथन अभी वापस सामने तरफ, काहे मैं पीछे तरफ आए रहे हूँ। तो आप मन ला ये सब दिखाओ संगवारी हो, देख सकथो कितना अच्छा नज़ारा है यहाँ। और भीड़ भाड़ तो भारी बने हुए हे, सब्जी के भी भारी रेट महंगाई हवय संगवारी हो, तो देख सकथो आप मन ए तरफ। अभी तो यही सब हरा भरा सब्जी चलत संगवारी हो, लेकिन रेट भी भारी ज़्यादा हवय। आप मन देख सकथो, यहाँ पास भी टुकनी, सूपा, झाड़ू, सबके दुकान लगे हुए हे संगवारी हो। यहाँ देख सकथो, ये दे, अउ आइट साइड में पूरे दुकान लगे हुए हे। यहाँ पास कुछ ज़्यादा ही भीड़ है संगवारी हो, तो देखते रहना आप मन। तो हरा हरा सब्जी आप मन ला दिखत होही संगवारी हो, मस्त आप मन देख सकथो, ये दे। तो आज आए रहेन संगवारी हो हमन बाजार, अपन यहाँ के मार्केट कवर्धा के, तो आप मन ला दिखाएन संगवारी हो। कैसे लगिस आप मन जरूर बताना। ये देख सकथो कितना अच्छा पूरा लगे हुए हे संगवारी हो यहाँ भीड़ भाड़। यहाँ तो कुछ ज़्यादा ही भीड़ है संगवारी हो एखर दुकान के पास, काबर कि यहाँ पास पूरा टमाटर देख सकथो एकदम मस्त लाल लाल दिखत संगवारी हो। कितना रुपए किलो भैया टमाटर? 2 किलो 50, 1 किलो 30। 2 किलो के 50 रुपया और 1 किलो के 30 रुपया। तो यहाँ देख सकथो भारी भीड़ लगे हुए हे। 1 किलो 30। 2 किलो 50, 1 किलो 30। यहाँ पास देखना संगवारी हो, यहाँ तो पूरा मुनगे ही मुनगा के लगे हुए हे मार्केट, देख सकथो ये दे। 20 रुपया बोलत हे संगवारी हो मुनगा, 20 रुपया, 20 रुपया। तो देखे संगवारी हो, लूटा लूट मचे हे मुनगा के। देख सकथो आप मन। अउ ए साइड भी हवय संगवारी हो, देख सकथो आप मन, ए दे। यहाँ पास देख सकथो संगवारी हो, पूरा हरा ही हरा सब्जी हे। यहाँ कुंदरू और ये हवय शिमला मिर्च, चुरचुटिया और यहाँ खीरा, मुनगा यहाँ भी हे। अउ ए हा काय दीदी? ए हा करौंदा। तो संगवारी हो, ए हरे करौंदा, खट्टा खट्टा लगथे है ना, खट्टा खट्टा लगथे। एखर चटनी बनाथे, चटनी। तो संगवारी हो, ए हरे करौंदा अउ एखर चटनी बना के पीस के खाथे खट्टा खट्टा। तो देख सकथो, यहाँ पूरा हरा हरा हवय अउ ए दे दीदी ह बेचत हवय मस्त। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन बताना। करौंदा, करौंदा के चटनी खाओ धन नहीं, आप मन जरूर बताना संगवारी हो। ए दे देख सकथो आप मन। तो संगवारी हो, अभी मैं निकलत हूँ ए तरफ से बाहर, सामने के तरफ जात हूँ। और आज आप मन ला देखे ल मिलिस होही टमाटर के रेट, वो टमाटर सबसे ज़्यादा और यहाँ मुनगा भी सबसे ज़्यादा दिखिस संगवारी हो, काबर के मुनगा भी बहुत ज़्यादा मात्रा में दिखिस मोला मार्केट में, तो आप मन ला दिखाओ। और रेट तो 20 रुपये हे और कोनो जगह टमाटर के 30 रुपया किलो, तो 2 किलो के 50 रुपया। तो आप मन ला पता चल गिस होही संगवारी हो, अभी रेट के भारी तंगाया तंग चलत हवय। तो देख सकते हो। मुनगा 30। मुनगा 30। यहाँ पास भी देख सकते हो, पसर चाउर हे ना, के रुपया? 30 रुपया, 30 रुपया और ये 20 रुपया गिलास संगवारी हो, देख सकते हो। ये हवय खमरछठ पूजा में एकरे फरहार करथे दाई दीदी मन, उपास रहिथे ता, तो आप मन देख सकते हो, ये पसर चावल है। तो ये सब अभी लगे हुए हैं संगवारी हो बाजार में, नया नया चीज, तो आप मन ला दिखा दे रही हूँ। आप मन देख सकते हो दादा बहुत पुराना है पास मार्केट में, आज भी ये जूता चप्पल रिपेयरिंग करथे और एकर काम बहुत अच्छा है। एकर वजह से कई सालों से यहाँ पास ये काम चलत हे संगवारी हो, देख सकत हो। और यहाँ भैया ये दे नवा जूता ल भी बनात हवय और यहाँ ये दादा भी अपन जूता ला यहाँ दे हे रिपेयरिंग करवाए बर। तो दादा के काम बहुत अच्छा है संगवारी हो, तो आप मन ला मैं दिखाऊँ, दिखी सामने में, तो देख सकत हो आप मन। संगवारी हो, त मैं निकल गे हूँ अभी एदे सामने में, देख सकत हो आप मन, जहाँ से गे रहूँ वहीं निकल गे हूँ संगवारी हो, काबर कि अंदर तो बहुत भीड़ रहिस हे। और यही हरे सामने, देख सकत हो एदे हंसिया, कुल्हाड़ी, अनेक प्रकार के चीज यहाँ भी बेचे संगवारी हो। बड़े बड़े, देल का बोलथे भैया? पैसू, एक मिनट आना। नहीं, बस बताना, एल का बोलथे? परसुल बोलथे। परसुल। तो एकर कितना रुपया रेट हवे? 200। तो यहाँ देख सकते हो, एल परसुल बोलथे संगवारी हो, जेमा सब्जी काटथे, सब्जी वगैरह है ना, तो सब्जी वगैरह काटथे और ये सब आपे मन के है ना। तो ये भैया बेचथे, ओकर 200 रुपया रेट हवय। तो देख सकते हो संगवारी हो, कितना अच्छा यहाँ कारीगरी बने हुए हवय। हंसिया है, कुल्हाड़ी है, परसुल है, अनेक प्रकार के पूरा यहाँ पे किसान मन के औजार बने हुए हैं संगवारी हो, देख सकते हो। तो आप मन बताना संगवारी हो, कैसे लगिस ये परसुल हा। संगवारी हो, बहुत टाइम में मोला वो चीज मिलिस यहाँ, तो आप मन ला दिखाने वाला हूँ संगवारी हो। पूरा मार्केट ला ढूंढे के बाद मोला इस दाई के पास मिलिस संगवारी हो। तो अभी मैं दाई से मिलात हूँ आप मन ला और का चीज है ओला दिखात हूँ, तो देखते रहना संगवारी हो आप मन। तो संगवारी हो, देख सकत हो, बहुत टाइम के बाद मोला दिखिस यहाँ पे पिहरी। ए दे संगवारी हो, पिहरी। तो बहुत टाइम के बाद ये पिहरी मोला नजर आई संगवारी हो, तो आप मन ला मैं दिखाऊँ, काबर कि बहुत कम आथे संगवारी हो हमार तरफ। और एला लेके आए हवय ए दाई, है ना दाई? कतका रुपये किलो है दाई? के रुपये? इसका 800 रुपये। 800 रुपये किलो। और एला कहाँ से खरीदे हो आप मन? इलाहाबाद से। इलाहाबाद से खरीदे हो बोलत हे संगवारी हो। तो एला देख सकत हो आप मन। हाँ। हाँ, अच्छा, बढ़िया। हाँ, तो संगवारी हो, ये देख सकत हो, 800 रुपये किलो है पिहरी के। और ये दाई बेचत रहिस हे, तो देख सकत हो आप मन, ये मार्केट है, सामने भी रहिस संगवारी हो, तो मैं ढूंढत रहे हूँ, मोला मिलिस सामने मा, तो दिखा संगवारी हो आप मन ला, तो कैसे लगिस जरूर बताना संगवारी हो। अब हमन यहाँ से जात हन घर, आप मन ला मार्केट दिखाएन, कैसे लगिस आप मन कमेंट करके बताना संगवारी हो। देख सकत हो हमर कवर्धा जिला के मार्केट है संगवारी हो, एहा नवीन मार्केट। तो अब हमन जाथन संगवारी हो घर, तो घर में जाके मिलबो आप मन से। अब हमन का का लेन, ओला घर में जाके दिखाबो संगवारी हो, तो बने रहना मोर वीडियो मा। आज तो बहुत ज़्यादा धूप निकले हे संगवारी हो, आज पानी वानी नहीं गिरिस, एकर वजह से हमू मन ला मार्केट आए के मौका मिल गए, नहीं तो पानी के सेती तो आ नहीं पात रहेन संगवारी हो। तो मैं यहाँ से निकल चुके हूँ घर के लिए। तो आप मन ला घर में जाके मिलूँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये दे यहाँ से निकल गया। धूप भी बहुत है संगवारी हो, पूरा पसीना पसीना हो गया हूँ मैं। और धूप के कारण लाइट ज़्यादा हवय, तो वीडियो भी एकदम ब्राइट ब्राइट दिखत है संगवारी हो, आप मन ला देख सकत हो, ये दे संगवारी हो। तो मैं आ गया हूँ अपन घर, ये दे हवे मोर घर, देख सकत हो। तो चलो संगवारी हो, आप मन ला हमन दिखाबो कि का लेके आए हन मार्केट से। संगवारी हो, कैसे खड़े मोबाइल में बिजी हवय हमर घर के आदमी मन। ए दे, अउ ए दे मोर माता जी बनात हवय रोटी, अउ हमन आ गेन मार्केट ले। ए दे देख सकत हो। जय जोहार संगवारी हो। हाँ, तो संगवारी हो, अभी आप मन ला दिखाबो का का लेके आए हन तेला। संगवारी हो, देख सकत हो, हमन लाने हन ए दे भिंडी अउ चुरचुटिया अउ करेला, और ये देख सकत हो हरा हरा धनिया पत्ती, अउ एमा हवय मिर्ची अउ टमाटर संगवारी हो। तो हमन हा आप मन ला मार्केट दिखाएन अउ सब्जी लेके आएन संगवारी हो। तो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ आप मन। संगवारी हो, तो आप मन ला मार्केट घुमाए हो, कैसे लगिस जरूर बताना। हमर यहाँ कवर्धा जिला के मार्केट हा, अउ ये सब सामान लेके आए हो। तो संगवारी हो, आज की वीडियो तो मोर यहीं तक रहिस हे। आप मन ला कैसे लगिस अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करना संगवारी हो। अउ मोर वीडियो आज के यहीं तक रहिस हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।